सदा सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द नारायण अखिलगुरु भगवन्नमस्ते गुरुवायूरप्पा शरणं श्रीमन्नारायण्यं दशकं 52 ब्रह्म गर्व शमनम् अन्यावतार निकरेष्वनिरीक्षितं ते भूमातिरेकमभिवीक्ष्य तदाघ मोक्षे ब्रह्मा परीक्षितुमनास परोक्षभावं निन्येथ वत्सकगणान् प्रवितत्य मायाम् वत्सानवीक्ष्य विवशे पशुपोत्करे तान् आनेतु काम इव धातृमतानुवर्ती त्वं सामि भुक्तकबलो गतवांस्तदानीं भुक्तां स्थिरोधितसरोज भवकुमारान् वत्सायितस्तदनु गोपगणायितस्त्वं शिक्यादिभाण्डमुरळी गवलादिरूपः प्राग्वद्विहृत्य विपिनेषु चिराय सायं त्वं माययाथ बहुधा व्रजमाययाथ त्वामेव शिक्य गवलादिमयं दधानः भूयस्त्वमेव पशुवत्सकबालरूपः गोरूपिणीभिरपि गोपवधूमयीभिः आसादितोऽसि जननीभिरति प्रहर्षात् जीवं हि कञ्चिदभिमानवशात् स्वकीयं मत्वा तनूज इति रागभरं वहन्त्यः आत्मानमेव तु भवन्तमवाप्य सूनुं प्रीतिं ययुर्न कियतीं वनिताश्च गावः एवं प्रतिक्षणविजृम्भितहर्षभार निःशेषगोपगणलालितभूरिमूर्तिं त्वामग्रजोऽपि बुबुधे किल वत्सरान्ते ब्रह्मात्मनोरपि महान् युवयोर्विशेषः वर्षावधौ नवपुरा तनवत्सपालान् दृष्ट्वा विवेकमसृणे द्रुहिणे विमूढे प्रादीदृशः प्रतिनवान् मकुटाङ्गदादि भूषां चतुर्भुजयुजस् सजलाम्बुदाभान् प्रत्येकमेव कमला परिलालिताङ्गान् भोगीन्द्रभोगशयनान् नयनाभिरामान् लीलानिमीलितदृशः सनकादियोगी व्यासेवितान् कमलभूर्भवतो ददर्श नारायणाकृतिमसङ्ख्यतमां निरीक्ष्य सर्वत्र सेवकमपि स्वमवेक्ष्य धाता मायानिमग्नहृदयो विमुमोह यावत् एको बभूवित तदा कबलाधपाणिः नश्यन्मदे तदनु विश्वपतिं मुहुस्त्वां नत्वा च नूतवति धातरि धामयाते पोतैः समं प्रमुदितैः प्रविशन्निकेतं वातालयाधिपविभो परिपाहि रोगात् वातालयाधिपविभो परिपाहि रोगात् वातालयाधिपविभो परिपाहि रोगात् नारायण अखिलगुरु भगवन्नमस्ते सदा सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द गुरुवायूरप्पा शरणम्।